सभु पंहिंजो तहफ़ुज़ पाण कयो। सभु पंहिंजो तहफ़ुज़ पाण कयो। आ वक़्तु हिक ॿिए खां धार कयो। मजबूरी जी ॾाइण ॾिस, ॾंद कढी कीअं वेठी आहे। हिन वायरस खां वध वकोड़ियो बुख ऐं बदहाली आहे। अञा हर को चवे इहो पियो, धंधो सिधो सालनि में थींदो। ईअं त हर को थकिजी पवंदो, घर वेही बीमार त थींदो। बीमार न थियो जे पागल थींदो। जेको बचंदो सो ई जीअंदो, जेको जीअंदो बदहाल त थींदो। बीमारी खां पोइ वधियल आ, बीमारी खां भउ वधियल आ। जग में साॻियो खेल रचियल आ। हर को चुप में घारे पियो, ॿार बुख में कूकारे पियो। हू वेचारो आसमान ॾांहुं ॾिस कीअं निहारे पियो। ॼण रब खां पंहिंजो ॾोह पुछे थो, छो अहिड़ो मजबूर कयो तो। मूं कॾहिं न कंहिंजे आॾो, मजबूरी में हथ झलियो हो। मजबूर कयो बचड़नि आ ॾाढो, बेवस बणियो मज़दूर सघारो। सरकार सुम्हे आ कहिड़ी निंड में, सरकार सुम्हियल आ कहिड़ी निंड में। चुप आहे हित अकुल वारो, कीअं ॼाणे मज़दूर वेचारो, कीअं ॼाणे मज़दूर वेचारो।